गांव में चंदा लगा के हांडा किनाई रही पितरिया आ नाच उच बनाई नाचे खातिर बोहरी से लोग आई बड़ा समय देख ली खाना बनावे वाला बोहरी से आवता रहे आ डीजे लगा के मौगी नाचे तारी से घरवा के पहले घरे खाना बनी तौने चाचा लोग खाई बाहर होटल में ना खाइलो बहुत कम घरे खाना बनी आ लेटिंग करे जाइलो 2-2 किलोमीटर प्रति परात में जाके आ एक घड़ी घर के खाना नहीं बने खा बहरी से खा के आवल जाता आ घर में झाड़ा फिर जाता। पूरा भाई मुकेश भाई हमारा भरभरपुर से आ जाई कहाँ बनी भेंट कली कोई दिन के ब्याह बताई पहले दरवाजा पर चल जाए मुकेश जी दूर जाइए टॉयलेट पर खातिर एक घड़ी कोई जब बगल में बाबाली घर बा बगल में रसोई घर बा आ बगल में लेटरिंग बा अटैच रूम में रहता एक जना के पेट में गैस बना देल बा बैठल बा लेटरिंग में जीएल काल के बड़े रूम में और सब हमन के काहे तनी केवाड़ी पे ढीला पड़ जे खुला छूट जाता तो रसोई घर भी घिंचता हमें से महक के भात में आवे इनके के समझाई तरी भला हो इनके गाव जाओ समझाई इनके लोग कहत रहो लोग कहता कि अश्लीलता भोजपुरी से हटा दियो कहता हां तब का भोजपुरी के साजता नहीं जो हमने के अपन घरवा सजाता अपन मौगी सजाती है कहता लोग पहले लगी गावना करौले हरिया घरी गावना के व्यवस्था बा पहले बराछा होई तिलक होई मटकोर होई बारात जाई दुल्हन नहीं है चाहे गावना रह जाई है ए घरी व्यवस्था बा अभी बराछा चढ़ल बा तिलको नहीं चढ़ल चले वीडियो कॉल करके बोला के कस देले बा चलो स्वीटी कोनो भैलू रह गेल बा सुहाग रात के भइल गावना तहार कोनो भैलू रह गेल बा प्रेम होता आई लव यू आई लव यू लव करता रहे फेरा मरे कब कब दे काम हो जाए जानल ना तरह जाए रहो हम दोस्तों के करे कोई हम अपना दादी के देखले नहीं चाचा वो घरी के पहिरावा ओढ़ावा कैसा रहे कैसा हे पर ब्लाउज में बोटाम रहे कलर वाला ब्लाउज चले हे पर भर भाई के कुर्ती नहीं रहे पर ले लड़की सियान हो सब फराको पहन से पहले तो हे पर चून रहे यंग झल के मत एबार केकरा कही बूढ़े के भाई के बारात रहे आई का मौगी के हम परछावन में देखने नु हमार नियत बर्बादी के कगार पर चल गई आतना बड़का गाला के ब्लाउज पहनले रहे बूढ़ा जी बाबू महाराजा खाली गोइठिए तो पाई रहे बकिया बहरिए रहे अभी तो अपना बिहार उत्तर प्रदेश में निमन में चल जाए ना बॉम्बे समुद्र किनारे सवेरे घूमे खातिर चल जाए 1 मीटर में खानदान भर के कपड़ा हो जाता है 3 एगो चीज है तो पलबा काका दूगो टिकुली एगो तितली के उड़ मत जाओ जगह लखन के बाबे फेसबुक खोली ना मारत फेसबुक भाई पूरी बर्बाद हो गेल बाबे कहता लो हिंदी निमन बा हमारा घर करुआ घर के हता लड़का मोबाइल चलाओ तरह सनु खाली फेसबुक खोल दो ओकरा बगल वाला दाब दो लगातार रामायण आवता सेठ ने नौकरानी को जबरदस्ती पेमेंट दे दिया ससुर ने बहू को जबरदस्त कसा ससुर ने बहू को खुश कर दिया छठ में कपड़ा कीन के देवर ने भाभी को ठोका भाई देखा ना सकिना लड़का बा खुलियाम देखावता एकदम खाचुम खिचुम होई कितना कूदले हम बूढ़ा बड़ तहरादा हमरा निमन लागल है एही एक बेर हम मौगियो कूद रहे हां ठेहुन में तो बोल बा ना मारत रहने पाकिस्तान में कब दिन बिछिल के चीन में पड़ अच्छा इनकर कौन ही बारवा बुझाता है खाली लबर तारा ऐसा तो ब्यास नहीं है बड़े हो जाए अब हमनियों के लय में कितना गांव में डूब जाता रहे हाय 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 पैसा ले पीछे से छोटा छोटा ब्यास है सुशांत यादव जी पुरस्कार देने के और पे हार्दिक शुभकामना करते हैं यादव परिवार के हार्दिक अभिनंदन बा हमनियों के न चले जाओ का 40 लड़का ब्यास हो गए सामने के लड़का ब्यास हो गए हमारा दिमाग बराबरी बोलता रहा प्रेमिका छोड़ के चलता अब तो बिहार में माल मिलते नहीं खे